की। जय जयकार हो साहब, बहुत बहुत धन्यवाद। विराजमान जितना भी भक्त और जितनी भी माता बहना भाई बंधु सब पधार्या है, जका ने प्रार्थना है, अठीने वठीने हथाई करे जका ने निवेदन है कि आज मकसिद बना री असीम कृपा है आप सब भक्तां माथे, जितना भी भाव सूं पधार्या जका माथे। और बहुत बहुत धन्यवाद है सब भक्तां ने कि इण भाव हूं ई धाम माथे पधार्या हो आप, और वास्तव में बड़े प्रेम हूं हाजरी लगा रिया हो। जठूं तोळ जी जागण शुरू करियो है, तोळ जी सोनी बहुत ही अच्छा सुरीली आवाज में आपने सबने भजन छावलिया सुणाई है। और मैं तो ज्यादातर तार जी ऑर्गन ही बजाया करूं। स्वर्गवास सीताराम जी पंचारिया साहब सागे बहुत बजायो। बीरे बाद में अब तोळ जी री थोड़ी बहुत दया दृष्टि हुई है। तो अब तोळ जी रो शरणो लियो है, का मकसिद बना रो लियो है, आगे आगे हरी इच्छा है। अगर भजन में छावली में कोई त्रुटि हो जावे तो गुणी आदमी हूं प्रार्थना है, माफी देवे। म्हारे जेड़ा हूं, म्हारो कोई निवेदन कोनी साहब, गुणी आदमी आगे फरियाद है। आज वास्तव में चमत्कार ने नमस्कार है कि जंगल में मंगल है। हाँ, क्या बात है। अरे, अरे, अरे। बिराजो सा, बैठो, बैठो, हुकुम बैठो। हाँ या, हाँ या, जियो सा, जियो, वास्तव में। क्योंकि म्हारो टाइम है नी, सुणो सा, एक घरोली बात कहूं आपने, जागणी वाली बात कोनी, रिकॉर्डिंग बंद कर दिया साहब। म्हारो टाइम गावणे रो नंबर ई टाइम रो देवे लोग, ई टाइम रो ओळबो सगळो ही म्हारे माथे रेवे बापजी, क्योंकि ई टाइम रो नींद रो टाइम हुवे, एवरेज वालो, अरे हथाई करणे रो टाइम हुवे। जणे कांई के ओळबो म्हारे माथे काढ दे, तोळ जी तो बढ़िया गावता, पछे एक बैठो ऑर्गन वालो, वीं में दम कोनी हो। जणे कई लारे बैठा भळे कह रे, मुंड मचकोड़ दे, क्यों रात काली करां ईं रे भरोसे? तो घरे जा कांई धोळी करो। हैं? रात आज बड़े भाग हूं, सदा नहीं रंगराग, सदा ना मरदंग बाजिए, सदा नहीं धूप छाय, सदा ना इंद्र गाजिए। लोग बरसात ने अडीकता बहुत हा। लोकां रा धान है जका जमी माथे चिप गया। बरसात ने अडीकता, पण डेली बरसात हुई को। सदा नहीं रंगराग, सदा ना मरदंग बाजिए, सदा नहीं धूप छाय, सदा ना इंद्र गाजिए, सदा ना लक्ष्मी थिर रवे। ओ तोळ जी रो बाजो डेली भरीजे कोनी। और आज ही कोई मकसिद बना री विशेष कृपा हुई है। सदा ना लक्ष्मी थिर रवे, सदा ना काले केस। बेताल कहे सुन विक्रमादित, सदा नहीं राजा देश। सदा राज मोदी जी रो रही कि नहीं रही? तो आज बड़ी बना री असीम कृपा हुई है, जद आप और आपां सगळा अठे मकसिद बना रे धाम माथे आया और सगळा मिल र आरी हाजरी बजा रिया। तो काल ओ मेलो देख लिया, आज ही तो को लागे। तो वो दिन 12 महीने हूं आवे, तो इमें आपां ने रात है जकी अठे ही धोळी करणी है, अबे नी थे घरे कर दो। तो जयकार बड़ी प्रेम हूं बोलणी है सबने, और जोर हूं बोलणी है। जोर हूं बोलो नी जणे मैं ही यां देखूं, तोळ जी ने चैलेंज करूंला। ये देखो, मैं गांव ने बैठो नी तो ये भीड़ उठा दिया, देखो चेहरा। थे हा भाई गीजी गीजी जे ना बोलिया बापजी हो। कि एवरेज दिया। बोलो मकसिद बना की। बोलो आवड़ माता की। बहुत बहुत धन्यवाद। क्या बात है, क्या बात है। बना आपरी भली करे। जका जयकार लगाई है, जका जय बोलिया है, जका ने म्हारी तरफ हूं बहुत बहुत धन्यवाद। और जका जय बोलने की कोशिश करी है, देखो, कई कोशिश ही करी है, बाने भी धन्यवाद। बना री कृपा रहे आप माथे। और जका हपाई बोलिया ही नहीं है, जका बोलिया ही कोनी, खाली म्हारा हामी देखियो है, म्हारो घसको ही देखे लगा ने, बाने भी हमें धन्यवाद ही है। तो मकसद बना रे बड़े प्रेम हूँ जयकार लगाणी है और प्रेम हूँ ही छावलिया सुणनी है। तोळ जी जेड़ो गाणो कोनी है बाप जी, डाबलिया बात है जगह। तो एक छावली आपणे तोळ जी, गुणी आदमी तोळ जी बताई है कि सनातन धर्म में, हिंदू धर्म में सबसे पहला हुवे कुल री माता। और कुल री माता शक्ति अलग-अलग जातां में अलग-अलग कुल देवियां है। भाटिया रे आवड़ माता है, राठौड़ा रे नागणेची माता है, तो सांखला रे संछ्या माता है। अलग-अलग जातां में पंवारां री आपरे संछ्या माता है, चवाणां री आशापुरा माता है। तो अलग-अलग जात में अलग-अलग कुल देवियां है साहब। अर ए नक हर जात में हुवे, खाली राजपूतां में को हुवे नी साहब। हर जात में हर कुल देवी हुवे, तो शक्ति ने मनावणी जरूरी हुवे। शक्ति बिगर भक्ति कोनी, भक्ति बिना जागण में बैठीजे कोनी। क्यों दोरे चढ़े नी तो ही शक्ति जोईजे, नी हाथ तो गले में आ जावे। तो शक्ति मनावे आपां डेली दोरे, आ वीणु ही चढ़ां। तो मातेश्वरी री बड़ी प्रेम हूँ जयकार बोलो। भैर जी थे ही बोलिया, थे तो करणी माता गांव रा हो। तो आइल माता री छावली है और शक्ति, शक्ति रा नाम अनेक, शक्ति एक। कवि री कल्पना है, धाम पूजीजे मोकळा रा नाम पूजीजे अनेक, चार खूंट रा कारज सारे बा प्रथम शक्ति एक। आवड़ माता है जकी भाटियां री कुल देवी है और मकसद बना जात रा भाटी सिरदार है। आपने सबने ध्यान है। तो आइल माता री छावली है, बड़े भाव हुणनी आपने। और कवि कल्पना लिखे, देखो थोड़ी सी। एक शक्ति तू सामरथ थारो अजब निरालो भेस। थारे आगे झुक गया देवी ब्रह्मा विष्णु महेश। पल्ले पड़ी सा बात? पड़ गई? वाह जाए। कवि लिखियो, शक्ति तू सामरथ भई, थारो अजब निरालो भेस, थारे आगे झुक गया ब्रह्मा और विष्णु महेश। सबसूं बड़ा, सगळों बड़ा बे देवता है, जका ई शक्ति ने मनाई है। और आपरे ई धरती माथे, राजस्थान री धरती माथे किसा भी देवता हुआ, बे भी शक्ति ने तार जी पहला गुणगान करियो साहब। करणी कुमखिया काल का, करणी कुमखिया काल का, और मैं आई आवड़ नाथ। आप पधारो झूलने मां, और सातू शक्त्यां सहा। करणी कुमखिया कालका आवड़ आई नाथ, आप पधारो झूलने मां सातू शक्त्यां सहा। देखो, कवि कल्पना किती लिखी है, सात शक्तियां ने एके हागे निमंत्रण दियो है। रा छावली स्वर्गवास सीताराम जी पंचारिया साहब बहुत अच्छे ढंगूं गावता और गावणिया बजावणिया तो राजस्थान में बहुत है, पण कलप मत काछ कूड़ी, सीताराम जी री रीता ही रूड़ी। तो आइल माता री छावली है, लिखे कवि। ए अम्बा भूरोड़े, ए भाकर में सिंह थारो गूंजियो, अब सिंह थारो दादाजी ओ, ये शक्ति, शक्ति, शक्ति। हर देवता री फोटो कई घोड़े माथे है, ओ कई नांदिया माथे है, अलग-अलग वाइकला माथे है, पण शेर माथे सवारी करे जके री लीला अलग है सा। शेर तो फोटो में दीख जावे नी खुले मुंडे रो, तो मांचो लोग बारे ढाळ दे, के मने हपना आवे, बारे ढाळ दे। तो शेर माथे सवारी करे जके री शक्ति री लीला बड़ी भारी है। ए भूरो रे, ए भाखरी में सिंह देवी गागाजी ए आयल, आयल, बी सिंगड़े पर ढालो ये रेशम। अब सिंगड़े पर ढालो ये रेशम, ए झूले कुलरी देवी माँ। ए सिंगड़े पर ढालो ये रेशम। ए झूले कुलरी आयल माँ। ए मेरे तो, अब मेरे तो कर दो जी चूनी जो जोगणा ये जगदम्बा। ए मेरी तो कर दो जी आंवल माँ, माता ये भवानी। सावली बढ़िया लागे साहब, शक्ति री लागे हुक्म है? तो प्रार्थना है मातेश्वरी रो जोरदार, बड़े समर्पित भाव हाथ खड़ा कर शक्ति री हाजरी लगाणी है। बोलो आंवल माता की, बोलो भादरी राय की। क्या बात, क्या बात, क्या बात। अब सिंगड़े पर ढालो ये, ए झूले कुलरी देवी माँ। ए मेरे तो, ए कर दो जी झलरी जो जगदम्बा। वाह, वाह, क्या बात है। बहुत बढ़िया। एक बार ए जगह नाथ रा हाजरी लगावे, आंरे वास्ते जोरदार जयकार लगा दो, शक्ति आंरो बेड़ो पार करे सा। बोलो आयल माता की। हे अम्बा, हे थारा भगत कही जे, मोदी जी करो ये आवर। थारा भगत कही जे, मोदी जी। पधारणो और विशेष मनावणो। शक्ति ने अगर पांच छावलिया गा देवे, अरे कोई माता बेना गावे तो बढ़िया। और अगर हिंदू राणो जठे भी शक्ति रा गुणगान कर दे तो शक्ति बठे हाजरी मान लेवे। और कवि कल्पना लिखी है, देखिए। ए अवर नेत ने जिमाऊं राणे जी रो री, जो साथिया। ए अवर नेत ने जिमाऊं राणे जी रो री, जो ये अवर पछ जिमाऊं बोलो आवड़ मात की, बोलो मस्जिद बना की, बोलो सच्चे दरबार की।